कत छ रे भाया तार गावडीरो खांड रे, कत तारो घर छ सोंड रे। ए कत छ रे भाया तार गावडीरो खांड रे। ए 3755। तारे लार चालत धोळो धन। अन ओरे माई गावडी सताव भारी। कत छ रे भाया तार गावडीरो खांड रे। ए 3755। तारे लार चालत धोळो धन। ओरे माई गावडी सताव भारी बन रे। कत छ रे भाया तार गावडीरो खांड रे। ए वो सरसी खोळारे माई। भाटा पर भजन कीधो तू या। ए करताळी नंगरावा जोत तांडो तांडा रे, कत तारो। कत छ रे प्रभु तार गावडीरो। हो, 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 बदल अतराज वेगो राजो महाराज। शिवाभाया, 3755 गावडी। हाव। अब घर गावडी छे महाराज। छेनी, गावडी छे। गावडी बुडगी। हा। जन कोईतरी महात्मा के लागे। हाव। सोनेरो सिंग वेजाय। सोनेर सिंग वेजाय। दाती आवगी। हा। अब देखाचा आपण। हा। गावडीर दूध महाराज मत वेरोच। दूध मत वेरो। भेसीरे पेक्षा गावडीर दूध मत वेरोच। वा, वा। पण यू गावडी छे अब। छेनी। कती बती एकांदी आदी आडळस। तुरळीक दकारी जावो। अन वो गावडीर दूध एक दन जर खादे तो, और एक दन जर दूध खादे तो 15 दन वो बुद्धीन विचारेन मनक्यान काम करच कजू। वा रे वा। अन ओर घी जर खादे तो सव्वा मिना आपणे बुद्धीन विचारेन आपण जे माई आवे, जैसे खावे अन्न तैसे होय मन। सव्वा मिना घी ओरो काम करच, घी ओरो काम करच। पण ऊ गावडी आज काय वेरीच महाराज, खरेर ऊपर नोबत आईच, खरेर नोबत। आईच। सारी दुनियान कुकडो जगाडच केतो मन, वो कुकडेन लोक काटच। काटच। अतराज कोनी। हा। वाघ शेरो नरडो फोडच नी। फोडच, फोडच। वो वाघेन मारना के तो आपणे केस होस। हाव। अन गावडीन सदा दनाट काटरे लोक। वोन काई छे? नोळ्या केन सावकारी दिनो? वोन सावकार केरे लोक। दकागो नोळ्या तो सावकार कच लोक। सावकार आवगो रे। का? सावकार दकारोत रे। वोन सावकार कच। हा, हा। अन वो नोळ्यान। हा। अन वो करथाणी केर छ, आछी वातेर ऊपर आज आसो वेगो छ कि सेम ज्यादा जर वात कडी विये तो खर वात। खर वात कडी। कडकडिया रे टोकळ जडिया, झांझरिया गोमाट, कडची पाडी वाट, मळार बेजगो थाट, भुरी वेसीर राबडी, पचमळा रोघी, तलगां देशीर हळद कुंडो, डावी साळी डोकरी, वरच भाडरी मुंडो। वा, वा। दळिया कमार भरोसेप जाईस गाम, आंबा मोरे मसुरी दाळ, रंगेर खजडी, मोसरेर सगाई लो नायक। जायद वांग। हाय हमार संस्कृती छ महाराज। वा। अतराज कोनी। हा। एखादी पामणो जर घर आवगो नी। आवगो। डोकरा का आरते माईन केतो तो। हाव। काई का डोकरा? काई का? वो हंडी अंगाडी असो कोनी वेतो महाराज, जरमलेर भांडा असो कोनी वेतो। हा। वो डोकरा आरते माईन का काळीन सदार। काळीन सदार। काळीन सदार। जन डोकरी वो हंडीन मेल। हा। पण हंडी एक दन काय वेगो राजू महाराज? काय वेगो बाबू? काळीन सदार के देखो डोकरी केला, काळी तो केला गो समागी। काळी समागी। समागी। हा। जन डोकरा केला गो बुच्चा बडदा लगा केला गो। बुच्चा बडदा। बुच्चा बडदा म्हणजे काय वेगो? किम देखो तू? बुच्चा बडदा म्हणजे बोळ्या। बोळ्या। पण डोकरी बोळ्या छोड दिनी। हा। बोळ्या छोड दिनी, पण यो बोळ्यार माई अंगाडी कडची कोनी होती, अंगाडी हेते चाटू। वोर नाम चाटू। चाटू। हा। दळ्या घोटू। वा, वा। वो चाटू वो बोळ्याम जायनी, बोळ्यार मुंडो रोज बार के असो। हा। जन डोकरी केला की बुच्चा बडदा केला गो लगाम लेनी। लगाम नी। लगाम लेनी केला गो बुच्चा बडदा। हा। जन डोकरा केला गो उलटो लगाम लगा देनी केला गो। उलटो। म्हणजे एवढी ती जाईन तो केला गो। दांडी सामती। दांडी सामती घाल देनी केला गो। हाई हमार संस्कृती रे वेती, अंगाडी आचा पेचारी वाते वेती, अन वो वाते महाराज बुडगी, अन आभाली हमार शिवाजी महाराज के जू सारी सारी विकृती वेरीच। अन वो विकृतीन जर जागो करिये तो ईज कवी करिये, ईज I समाज करिये। पण अतरा कोनी, एक एक टेजे पर कधी कधी पाच पाच छो छो महाराज। काले तो 15 हेते। 15 महाराज। हा। धिंगा मस्ती। यो काही भजन ढंगेर छे। हाव। का? येनच भजन कच। आज जे आपण मंथन करन वाते ली, एकादी तरी मनक्या प्रत्येकेन जरी न कळो, 10 मनक्या माईती दी मनक्यान जरी भजन कळगो, तोई भजन वेगो। वेगो, भजन वेगो, तारो खेळ भजन वोनच कच, वोनच। करताणी ओ भगवानेन ध्यान करा, काई कच? हा। ए, सात चक्र ऊपर त्रिकुंड रे माई रे, त्रिवेणी गंगा हे वजारा। सात चक्र ऊपर त्रिकुंड रे माई रे। ए, सात चक्र ऊपर त्रिकुंड रे माई रे। ए, ओई गंगा भिया कुण नाव छे? बोल, बोल। ओ रो राज तम मेल धराव छे। ए, ओरी हांगोळी साधु संत करत रे, त्रिवेणी गंगा। सात चक्र ऊपर त्रिकुंड रे माई रे। ए, ओई गंगा बापू कुण नावाचा? बोल, बोल। ओई गंगा माई कुण नावाचा? ये डीलेरो राज तम मेल धरावत रे, त्रिवेणी गंगा। ए, सात चक्र ऊपर त्रिकुंड रे माई रे। हा, हो, हो, ये धरती पर तो खूब गंगा छ महाराज, गंगा छेनी काई? छेनी। पण ई संत महात्मा एक गंगा वताये। हा। त्रिवेणी संगमेच्या काठी, होत असे जीव शिवाच्या भेटी, तेथे एक वाट असे उरपाटी, तो पश्चिम मार्ग। पश्चिम मार्ग। आहे तुजपाशी। 16वे ते 17वे अध्याय माई जगदंबा याडी सेवाभायान के लागी भाया। हा। म ताती दूर छेनी रे। छेनी, म तार कन छू रे, म तोन आकारेर माई तारो अमर नाम कर दियो। हाव। तार काया अमर कर दियो। असो सेवाभायान उपदेश किदी। सात चक्रे ऊपर त्रिकुंठेर माई रे त्रिवेणी गंगा हेवच। वो गंगार माई साधु संत नावच। हा। रज तम। हा। ई मेल ओरो धरावच। अन पच मनक्या कसोई रेदो महाराज। हाव। काळो रेदो, डेबराळो रेदो, डिचकाळो कसोई रेदो। कसोई रेदो। पण मनक्या गुणवान रेणू। मनक्या चाय गुणवान। मनक्या चावच गुणवान। हा। गुणवान जर वेगो तो बजेट वेगो। वेगो। नी तो आपण शरीरात पाकळन काही नाही सापळवे जाव। महाराज बी आचो लागच महाराज। महाराज जर आचो विये तो वर लोक नंबर लच। लच। अन महाराज बरोबर न जर विये तो नंबर लेनी। नंबर लेनी भाऊ। जायत केदस। मग रात भरो महाराज कचन परभाती। उन्हाळीच कच। करण केच की त्रिवेणी गंगा अन ओर माई रज तम सत्व मेल धोवच अन मेल धोयेर नंतर काई कच? काई केला? ए, ओई गंगा रो रे देखा उगम। मूलाधार देऊ रे सुरवात। बोल भाई, बोल। ओई गंगान भिया कुणा देखत रे, जरी बाई। हो, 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 ओई गंगा महाराज आपणे कन छ, अन वो गंगार नाहण हंगोळी किदे, करताणी साधु संत, वो पाया, वो आज जे भजन कररे छा, आपण रात भरो कररे छा, कसे सारू कररे छा? येन काहीतरी कारण छ, येन काहीतरी निमित्त छ। वा रे वा। अन वो निमित्तेस्तव सारी रात भजन छ। हा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूसपण येण्यासाठी। अन प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय? काय? दुनिया देव करतोईस, राम, राम, राम केतोईस। हाव। अन घरेम जर सुधो न रेतोईस तो? काय तार उपयोग राम केन? काही मनक्या भार मस्त रच अन घरेम सुधो रेनी। सुधो रेनी। पण आसो रेणो, घर भार खराब रेणो, पण घरे मनक्या आचो रेणो, आचो। रेणो। पण ऊ घर मस्त चालच, मस्त। चालच। भार खराब रेणो म्हणजे काय केनी गाळी न देणो। हा, नको रे। खराब म्हणजे काय कुई रेरो थोडीच। पण भार जर शको, पण घरेम जर आचो वेगो, तो वो घरेर पाया मजबूत वे जाव, मजबूत। वे जाव। करताणी ओ भगवानेन ध्यान करे सेवाभाया। हा। तारे बिगर गाडी चालेनी गाडी। चालेनी। कत बेठो, तू कत बेठो रे सेवालाल। तू कत बेठो सेवालाल, तू कत बेठो सेवालाल। तू कत बेठो रे सेवालाल। ए! तू कत बेठो रे सेवालाल। हा भाई। तू कत बेठो रे सेवालाल। तू कत, तू कत, तू कत बेटो रे सेवालाल, तू कत बेटो सेवालाल। तू कत, तू कत बेटो रे सेवालाल, तू कत बेटो रे सेवालाल, तू कत बेटो रे सेवालाल। हो, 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 हो। सेवाभायान देवी धुंडती आई महाराज, कत छी सेवाभाया? हा। तोन भेटे सारू आई छू, भेटे सारू। आई छू। आणि सेवाभायान महाराज कुणसी ग्रंथेम लिदे कोनी महाराज। हाव। आणि आपण 33 कोटी देवेर नाम लेरे छा। लेरे छा नी। आणि आपण निस्ता राम राम कच काई कोनी कोई राम राम तरी कच। कशन केवळ सप्ताह। सेवालाल महाराजेरो नाम लेनी। हाव। आब केरेस। हमार गोर शिकवाडी आई जना दी केरेस। हाव। कतीतरी आपणे आत कीर्तन रियो की सेवालाल महाराज की जय कचस। कीर्तनकार केरो सेवालाल महाराज की जय। आंगाडे काय रोग वेगो तो का म्हणून के। संघटना शिकाई। आब केरेस। जेती यन काई का चापट। हाव। हाई चापट। हाव। आणि हाई बुक्की। हाई चापट। हाव। ही बुक्की। बुक्की, पण बुक्की। ही चापट चपको लागच आणि बुक्की मात्र बक्को लागच। हा, एक्को बा। संघटना म्हणजे बुक्की। वा। संघटना म्हणजे बुक्की। शेर संघटना वेगळी नी। ही बुक्की आणि हाई चापट, जते ताणी हम हाई तयार करानी बुक्की, वते ताणी कुणसी वात बणेवाळा छेनी। अब देखरे छा हम तांडे सामू निस्ता गाडी फरी महाराज, हनू चालच हड्डडंग, डड्डडंग, डड्डडंग। गाडी पलटी हेन। आणि हमारा नटकरण जमीन वेचन सरपंच वेगो, पुरो तांडो जाऊन भांडच, आबई। आबई। का भांडच हो? का भांडच महाराज? शे रोड खागो, शे विटे खागो, गिटी खागो, गोरमाटीर सरपंच जन भांडस। हाव। अन कोरी कोरेर पिढ्यान पिढी ती लूट रेस वन कोई जान भांडी नी। वो सरपंच कोई काई केव। पण एकांदी गोरमाटीर हेगो। हाव। पुरो तांडोच भांडस हो। भांडस, सब खागो। गदर गो। हाव। नसलेली ओगला हो सरपंच। हाव नी। हनुज महाराज, एर सारू जते ताणी आपणो आपणेन कळेनी, वते ताणी वात लोक घडाय देनी। आज तो लोक चकुर छ, हुशार छ, हुशार। आज वोर सारू घडाय सारू पाया मजबूत लागी, मजबूत। लागी। एर सारू विचार करो, विचार। आसो जन्म पुन्हा छेई पुन्हा। छेनी। अरे घडिया घडो जिरा धूडेरो, पण घड नाको बगर बुडेरो। अरे घडिया घडो जिरा धूडेरो, पण घडिया, काई घडिया घडो जी हरी धूडेरो। ए आसो रे घडिया बणायो सुंदर। ए नीरा गुंडेरो भिया सरकार गिरा। आसो काई रे घडिया घड नाको। घडिया घड नाको धूडे। हो, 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 घडिया घड नाको धुडेरो, घडिया बना बुडेरो, म्हणजे हाई घडियाच महाराज। आसो घडिया छी, ये घडियान भगवान बणायो, हाई खोपडी। राजू महाराज, आपण जन याडीर उदरेम हेते, जन सलटो हेते क वलटो? मार टोटल। जन उदरेम हेते, जन सलटो हेते। हाव नी। पण भार आन आपण वलटो हेगे। वलटो हेगे। अन वलटोच करायचा। हाव, नुच खेळवाला। हाव महाराज। हा। भार आन वलटे वेगे, माई वेते जन सलटो वेते। हाई आपणो मातो जे छ बाई बुडकास। अरे वा मातो। ये फांदास। अरे वा। पण ई जन वेत्त याडीर उदरेम जन ई जन हेट टको। हा। आणि फांदा उचर। हा। आणि अब भार आन अनादि जग उरपाटे बा झुटे, कु साहेब कैसा भेटे? कैसा भेटे? कु भेटिये? कु बळिये? कु मळिये? हाव नी। पण ई मातो ऊच वेगो ना आपण ये टांगे वेटी वेगी। पण ई जे घडिया छ, हा। असो घडिया बणा मेलो, घडिया। बणा मेलो। पण घडिया घडो। हाव। पण भुंजो कोनी। भुंजो कोनी। कच्चो रकाडो। वाया, वाया भुंजो कोनी काय मारा? ऊ भुंजणो वेगळो। हा? ई घडिया शेवटेनच भुंजाव। भेन, भेन। कच्चो घडिया छ। हा। एवढी ज्ञानेश्वर महाराज किंवा काट्याच्या आणीवर तीन गाव। हा। वस्ती। हा। एवढी बेसजू। भेन। केवढी बेसेनी हो। भेन। हा, हा, त्यात आला एक कुंभार, त्याने घडिले तीन मटके। हा। पण ऊ जको घडिया छ, ऊ ई घडिया छ। वा। अन वो घडियान भुंजेर छ, भुंजेर। ए हरी घडिया घड नाको धुडेरो पण। हरी घडिया घड नाको। ए एक जक मार भडा गारा बळायो। नाळी नाळी घडिया उतोर भळायो। हरी घडिया घड नाको धूळ रोपा। हरी घडिया घड नाको। हो, हो, हो। आपण जन्मेन आये, आवडा खड्डा येतो आता, आवडा। अरे बापरे। जन्मेन आयेर नंतर याडी भरी वन ताळो कस। वर नाम ताळो। ताळो कस महाराज। हा। अन ऊ ताळो जन जन्मेन आयेर नंतर ताळे तेल घालन याडी पोसी। पोसी। ओ ताळेन भरी, वन संत महात्मा के लागे। हा। चौशून्याच्या शेजेवरी सच्चिदानंद निंद्रा करी, लागली उन्मनी खेचरी, तेथे वासना गेली। अन येर माई वासना नामेर बाई आतरी खराब महाराज। वार नाम। आपण केव कराचा। हा। उच दकाव कराचा। हा। पण वो आवरे नी महाराज। आवरे नी। ओन आवरे कोण? कोण? ओन आवरे साधू संत। वा। ओन आकळे। हा। जो मनाशी जिंकतो तो विश्वासी जिंकू शकतो। वा रे बाबा। महाराज वेणो काही सोपा छे? छेनी, छे। अन महाराज कोई वे बी नी। वे नी बी। म आज छू पण म काही महाराज छू काही? म गावण्या छू। गावण्या, जाबळेत बाटी खावण्या, घरन जावण्या, खिसा भरन ले जावण्या। हानू छू महाराज। साधू म्हणावे कोणाशी, नित्य भोगे चौघ्या नारीशी, चारही भोगोनी नारी, पाचवी भोगू गेला तिच्या उदरी समावला, ऐसा साधू जगी झाला, जन्म मरण नाही त्याला। त्याला। तनेती वेगे जोगी। हाव। तनेती जोगी वे जाई, मग मोटो टिळा लगा लियू, बिचारे माळ घाल लियू, मोटो भगवा कपडा घाल लियू। रामकृष्ण हरी केव करियू। पण जे मनेती जोगी वेगे, ओर नाम आज बी रेगो, आज बी। रेगो। तन जोगी, तन जोगी रे दिवाना, मन रोगी, मन रोगी। आपणो मन अतरा रोगी छ महाराज। हा। राजू महाराज, तोन जीवनभर जगे सारू पिसा कतराक लागिये? काय टोटल? खर्चन कतराक लागिये? टोटल लाभ काय? कोटी लागिये, 1.5 कोटी लागिये। काय तर चोटी लागत के? पण तू अतरा का बेजार हेरो? बेजार हेरो तो लोक बेजार हेरे कर। लोक आलटार तो म्हणजे मनेरो अतरा भास, हा, की कतराई किदो तरी कमी वाटस। कमी वाटस। असो खेळ छ, ई पुन्हा पुन्हा मळ्याळो छेनी, ये जीवनेन सुधोर काढेर गरज छ। अंगाडी शरीर संपत्ती, धन संपत्ती, पुन्हा अंग बक्कळ संपत्ती जो। संपत्ती छ। तो येन आपण जतन करेर विय, तो संत आचेर संगत जाणू लागे, आचेर संगत। जाणू लागे। अरे संगत करल आचेरी, दुनिया वलटी झूटी छ। अरे संगत करल आचेरी, दुनिया वलटी झूटी छ। ज्ञानी संगत करल आचेरी, दुनिया वलटी झूटी छ। ए खर भाईन वलटो बोलछ, साळेरो देख सन्मान करछ। ए संगत करल आचेरी, ए दुनिया संगत करलो। हो, हो, संगत करलो आचेरी भिया, दुनिया वलटी झूटी छ। हा। नर केते तेनी, पाणी पिना छान के, गुरु करना पहचान के। जो छाणन जर आपण वात किदे, तो वात होच। अब संगत राजू महाराज, संगतेती संगत, संगतेती संगत बिघडच। हा। अब एखादी मनक्या पियेवाळो न विय। हा। आणि एखादी पियेवाळे सोबत जर फर्रो विय, 4-8 दाड। 4-8 दाड फर्रो विय, बरोबर, तो जरा, जरा, जरा ओन वाळ लागस। ओर सरीको करला। पुडी तरी खाये, हा। आणि जे पिव जको काय किये, हा। अरे तू ई मत पी, पण थम्सअपेती काय होतो? हानू परातू परातू संगत गुण। आणि हमार बापू के लागो, ढवळ्यापाशी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला। वान जरी न लागो तो गुण लागच। जेती संगत आचेर कर, आचेर। करेरा। हे याडी बापे तो भूके मरछ, सासू ससर पुरण पोळी खारेछ। ज्ञानी संगत करलो आचेर ओ दुनिया। संगत करलो आचेर। हा, हो, हो। अब देखो, संगत आचेर करो अन आचेर संगतीती बगड आंग जाओ। जाओ। तो येर नंतर एक भजन म बारक्यासो बोलू जून थांबेर कोशिश करू। बारक्या मत बोला, अब तू 4-5 मोठं बोला। हानू चाल रोज। हा। तो एक भजन छ। हा। हरी भजनेरे जाग भिया कोई आये नी, टीव्ही माई पिक्चर सारी रात सोये नी। हरी भजनेरे जाग ज्ञानी कोई आये नी, टीव्ही माई सारी रात सोये नी। हरी भजनेरे जाग भिया कोई आये नी, टीव्ही माई पिक्चर सारी रात सोये नी। पर पोती लगाड सांभळेन जायनी। ए 50 रुपया, ए 30 रुपया लीटरेर दूध कोई लेनी। 50 रुपया पावसेरी पिये सायरी नी हो। अरे आची वातेन ज्ञानी कोई लेनी। हो, हो, युगेम असोच वेगोच महाराज, आच वात कोई लेनी। खेतेम रूल लगावणू लागच। खेतेम बाजरीन पेरणू लागच। पेरणू लागच। तळेन कुण पेरच? तळ मनेती तळ मनेती हुगच। ई बी खेतच छ। येर माई आच वात लेणू लागच। खराब वात लेर गरज छे। मनेती आव। गाळीर कती ट्युशन छ काई? छेनी, छेनी। केन गाळी पाठ छेनी, प्रत्येकेन पाठ। कुण पाठ केतो? कती गरन तेम बी छे, पण गाळी सेनच पाठ। मारी याडी हनू तो घणी पाठ ओवडी। अरे बापरे, उन्हें समजलास रे तू। छ कोनी? गाळी काही एवढी आटो वसणे चालूच रे, छोरान गाळी चालूच रे, ए छोरा। हा। 16 17 खपकाय हो। हाव। आटो वसणे चालूच। चालूच रे। बाटी सेकेन चालूच। चालूच। गाळी बी चालूच। चालूच। पछू गाळी दे दाई माटी बाटी खाली है। खाली है। गामेन जाय। जाय। रटान पिय। पिय। कु काई? ओवडीती होटो आय। आटो वसणाई जुजू आटे बाटी, गाळी बी वसणा गी नी हो। हाव। अन ऊ खाल दो। खाल दो माटी। माटी बिगड गो। बिगड गो। जैसे खावे अन्न तैसे होय मन। मन। आय ओवडीती पितानी डंग डडडंग करू। डंग डडडंग डंग। हन हो जू। कमी मारे। जैसे खावे अन्न तैसे होय मन। अन वो मनेन बचवो अतरा बळाना के महाराज। तो काई कछ? हा? दारू छडारो औषध मारकंच। कछ? दारू छूटच कना? दारू केती छुटेनी। कना छूटच? दारू छुटेर दी औषध। काई काई? दारू पीन जर माटी जर आयो। दारू छूटच कना? कना छिचार पकडन कुटच जना। दारू छूटच कना? हा। छिचार पकडन कुटच जना। जना। अन ई वात खरच। हा। कत्ती औषध छे। आबे ताणी बक्कळ लोक गे। गे। कते ताणी गे। दारू छडावा छुटी कती? 15 एक दन छोडत लगे सुरू वे जाव। सुरू वे जाव। अन हाईज हमार समाजेर माई दर्शक वात छ। व्यसन आप जन हमार भ्या केरतो 3 लाखे ताणी उच्चले गी महाराज कत जारीस? कत जारीस कत? अन वो वटायवाळ बी काई सोपा छे महाराज, तीन तीन मुकादमेर उचले वटाव जो। हो। आणि एकेच मुकादमे सोबत जाव जो। एके सोबत जाव। एर सारू हसाबेती रेर गरज छ, आपणे जीवनार आपणच शिल्पकार छा, आपणेनच कुरेच, वागेच, जगेच, तगेच कळगो, तो बाकीर से कळगो, बाकीर से। कळगो। हे दान दे गा देवा, तुझा विसर ना हो। दान दे गा देवा, तुझा विसर ना हो। हे दान दे गा देवा, तुझा विसर ना हो। दान दे गा देवा। अरे भाई। निराकार भगवान की जय। बोलो सब संतन की जय। बोलो जगदम्बा देवी।